भैया। राम राम भाई, राम राम, राम राम। का बात हे भाई, बड़ खुश हस? अरे खुश के बात हे भैया, लेकिन तहूँ बड़ खुश हस गा। अरे भाई, मोरो खुशीच के बात हे भाई। अरे कैसे, भौजी के का जनउवा हे का गा? अरे यार, परिवार नियोजन करा डरे हँव यार, ते उहीच गोठ में अटके हस। अच्छा, मैं कुछ अउ सोचत रहेंव, खुश हस त कहिके। त मैं बताऊँ पहले खुशी के बात ला? मैं पहिली बता देथों ना भाई। आय? मैं पहिली बता देथों। अरे मैं पहिली बता देथों ना। अरे मैं ह पहिली बताहूँ भाई। अरे मैं बड़े हूँ, मैं पहिली बता देथों ना जी। ले रे भाई, तिही बता डर। का बोलों? हाँ। कि ना, हाँ। कलेक्टर साहब हा, हाँ। हैं? अच्छा। हमन नाचा गम्मत करत रहे नहीं? करत तो रहेन भाई। हैं? हाँ। तो कलेक्टर साहब बला के पुरस्कार देत रहिसे। अच्छा, अच्छा, अच्छा। तो मोला, हाँ। तो मैं बोले हँव, भाई, नाचा गम्मत में का हे, पुरस्कार काबर देथो सर? मोला छोटे मोटे नौकरी दे दो। अब बात तो बने कहे भैया। हाँ। ते, हाँ। जी खा लूँ। हाँ, हाँ, हाँ। है नहीं? हाँ, हाँ। त कलेक्टर साहब ला दया आगे जी। अच्छा, अच्छा। है नहीं? अब वो स्कूल हे नहीं? को स्कूल तो, हाँ, तो बड़ा रहेगा। उतई खाल्हे में। अच्छा, अच्छा, हाँ, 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 उतई खाल्हे में। हाँ, तेमे ना चपरासी के नौकरी दे हे, टेम्पररी में। अच्छा। हाँ। उहिचे तोला चपरासी के नौकरी दे हे जी? हाँ, हाँ। अरे, त उहिचे तो मोला गुरुजी के अभी नौकरी लगिस गा। ऐसे का? हाँ, ये तो परीक्षा वरीक्षा दिला रहे हों। हाँ, हाँ। त शिक्षक के अभी नौकरी लगिस रे भाई। हाँ। त हमन दोनों कोई एके जगह संघर गे रे। बड़ा खुशी के बात हे भाई। अरे, खुशी के तो बात हवे। हाँ, हाँ। हैं? एके जगह संघर गेन हमन। हाँ, हाँ। हाँ। त आज पहला दिन हे भाई। हाँ। स्कूल में जाना हे। हाँ। अउ घंटी ल बजाना हे। अउ घंटी ल तो बजाबे, मोला तो पढ़ाना हे। अउ मैं कुछ पढ़े लिखे नहीं हूँ ढंग से, कैसे का लिखाहूँ लइका मन ला, समझ में नहीं आय मोला। अरे, सब हो जाही ना, है नहीं? पहली दिन हे ना गा। हाँ, वो बन जाही ना। अच्छा, चल, बिल्होर मत रे भाई, चल, चल, जाबो, चल। जाबो? जाबो, जाबो, चल, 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 स्कूल जाबो, चल, चल। गुड्डी। हाँ। वो अभी स्कूल में आए नहीं, नवा चपरासी। वाह, वो करिया सन हवे ते हा। बिलवा, बिलवा से ही दिखथे। ए, हाँ, हाँ। उसने मत बोल, मैं बता दूँ, मोला अच्छा लगथे। त वो हा त हमला लाइन मारथे ता। वो हा त दोनों झन लाइन मारथे हा। हाँ, दद्दा, यहाँ। हाँ, जाना था, ते कतको छुपाबे रे। हैं? सुन ना, हाँ। हम करत हन त तोर का पिराथे रे? अरे, हमर का पिराही? पिराही त तोर पिराही रे। हाँ, मुंह लगा ले रे, स्प्रे मार ले। अरे, हम तोर संग नहीं रहन दे, हमर दाई, चुप रह। हम नहीं रहन दे तोर संग में। हम रहिबे नहीं करन तोर संग में। ए, अतना काबर चिल्लात हो, काबर हल्ला करत हो, हैं? चुप्पे बैठ तो नहीं हो। नया गुरुजी आए हे अउ चुपचाप देखत हे, तुमन बकर बकर करत हो, हैं? गुरुजी हरे? हाँ, गुरुजी हरे। हाँ, अब्बड़ सुंदर हे ना गुरुजी, हाँ? दीदी। वाह, मोला देखत हवे ते हा। वो देख, मोला देख। ए, जब ले आए हों, तब से एकर मन के सुनत हों, तब ले सुनत हों भाई। अउ सुनबे का गुरुजी? तेकर से तो एमन फेल होके बैठे हे गुरुजी। कैसे करही एमन ह गा? सुन ना, जा एक काम कर, मैं एकर मन के कलर किरी ला देख के मोर न माथा पिरा गे हे। एक काम कर, चाय लेके आ, जा गा। हाँ, हाँ। जा, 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 हाँ, जा तो, हाँ। जा। कले चुप रहो, कले चुप रहो। ए, चुप रहो, गुरुजी, चुप रहो, का रे? मैं हा स्कूल में नवा गुरुजी बन के आए हों। जी गुरुजी। हाँ, जोर से बोलो। जी गुरुजी। हाँ, का बन के आए हों मैं, हाँ? गुरुजी। नया गुरुजी। हाँ, गुरुजी। त मैं हा अब तुमन ला आज के बाद पढ़ाहूँ। का पढ़ाहू गुरुजी? तुमन का पढ़े ला आथो इहाँ? ते जइसने पढ़ाबे तइसने पढ़े बर आहन गुरुजी। हाँ, बने कहत हस नोनी। अब मैं हा तुमन ला पढ़ाहूँ, ठीक हे? त तुमन एक एक करके बताओ भाई, स्कूल काबर आथो? ले, ते तिही बता, तिही बता, चला। हाँ, चला। जल्दी उठ ना। मैं हा ना गुरुजी। हाँ। खाए बर आथों, अउ एक झन ला देखे ला आथों। देखे ला आथस? ओला देखे ला आथस? हैं? नवा चपरासी लगे हे ना, तेला। अरे, मइर लागे रे बाबा। बैठ एकर जा, बैठ। नहीं तो। चल, ते बता। अरे रुक, पूछेच नहीं हों अउ खड़े हो गे। एती आ, एती आ, एती आ। टुनटुन नहीं तो। मोर दाई ददा ल बता, टुनटुन, टुनटुन मत कहिबे मोला। का करही तोर दाई ददा मन ह? ए, सीधा, सीधा, सीधा खड़ा रह। सीधा खड़े रह। अब ये बता नोनी, ते ह सर, गुरुजी, ए ना नइ नहा के आय। बस। तभे तो खुसुर खुसुर खजवात हे। सीधा खड़े रह। अरे बात ला सुनबे, गुरुजी कुछ बात ला सुनबे नोनी। जी गुरुजी। हाँ। ए, कहाँ कहाँ आ गेंव भाई मैं? तेहा नोनी। हाँ गुरुजी। बता, स्कूल तेहा काय करे बर आथस? गुरुजी। हाँ? मोला ना घर अरे, काले चुप। देख ना गुरुजी, लइका मन अपने अपन ले। मैं कैसे पढ़ाऊँ तुम्हारा, समझ में नहीं आ रहा भाई। मैं मार दूँ है ना, भाग। हाँ, चुप, काले चुप रह। ले, ले बता, ले बता ना। मैं हा गुरुजी। हाँ। मोर घर में नहीं हे। हाँ। सोयाबीन बड़ी बने नहीं हे। अच्छा। नहीं, स्कूल में ना मैं हा खाए बर आथों। अच्छा, अच्छा। अउ वो दाल बनथे, हाँ। दाल खाए बर आथों। अच्छा। अउ रोटी वोटी बनथे नहीं। हाँ। घर में नहीं बनाए नहीं, तो मैं रोटी खाए ला जाथों गुरुजी। हाँ, बने कहाथस नोनी, स्कूल में ते खाली बोझे बात हस, पढ़ाई लिखाई करना नहीं है। करथों गुरुजी। चल बैठो करा, आगे कर ले। खाए बोझे बर मोटाथे ओकरे सेती ऐसे। पूरा स्कूल भर के खाना लिए खा के। हाँ, चलो, तेहा बता नोनी। जी गुरुजी। हाँ, त तेहा स्कूल काबर आथस नोनी? मैं गुरुजी? हाँ। वो खीर बनाथे ना खाना खाए के बाद में। अच्छा। तो मोला बहुत अच्छा लगथे, खाए बर आथों। सत्यानाश, सत्यानाश तुहर मन के। ए! चलो चुप बैठ। त तुमन हा खाली खाए बर आथो? नहीं, पढ़े बर घलो आथन गुरुजी, पढ़थन ना। का पढ़थस? कुछ याद वाद हवे? हाँ। याद वाद हवे कुछ? हाँ, 10 से 1 तक। अच्छा, चल बैठ। जी गुरुजी। मैं जे मन ला पूछथों, खाली खाए बर आथो तुमन ह? मध्यान्ह भोजन। गुरुजी, गुरुजी। अब तोला का हो गे रे भाई? चाय उरक गे। चाय उरक गे? हाँ। हाँ। 12-13 कप बना रहे हों। हाँ। अउ मैडम मन तो 12-13 झन हे। हाँ। अउ सब्बो चाय पी दिस, सब गुरुजी मन घलो चाय पी डरिस। अच्छा। है ना? अउ बनाए बर ना शक्कर नहीं है। अरे। अउ चाय पत्ती नहीं है। एक कन शक्कर बाचे तेला धर। अरे रहा ले ले, रहा ले ले। ऐसा थपरा म दूहूँ नहीं। नान नान हावो ए दे, मेचका मेचका सब। उधम नापत रे भाई। अंदर निकले नहीं हस। हाँ। चले चुप, चले। अब मैं बोल परे ना भाई, मैं बोले हूँ, चल। ले बता। बता तो हूँ। चाय उरक गे। एको कन चाय नहीं है जी। एको कन चाय नहीं है। झार रपट के घलोक नहीं होही। अरे एक कन शक्कर रिहिस तेला धरे हूँ घर ले घुकी के। अरे पूरा 420 हस जी ते यार। अरे नहीं भाई, 1600, 1600। वाह, अब 420 हे कहा तो 1600 हो कहा। ए, 1600 कहाँ रे जी? 1600 मोर पगार हरे गा। अरे, अरे जा रे भाई, थकावट है, जा, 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 जा। जा, उही कर रबे, मैं तोर बुलाहूँ। हाँ, हाँ, ठीक है, ज्यादा ठीक। दूरिया मत जा, उही कर रबे, हाँ, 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 हाँ। गुरुजी, गुरुजी। सुनो, सुनो। एक सेकंड। सुनो रे भाई, सुनो, सुनो। तुमन हा खाली खाए बोझे बर स्कूल आत हो। जी गुरुजी। अउ जी गुरुजी कथस। सब कोई स्कूल एकर सेती पढ़े बर आथे, कलेक्टर बन सके, डॉक्टर बन सके, अउ तुमन खाली गोबर गोबर खाए बर आथो स्कूल। ए, स्कूल भर के इही खाथे गुरुजी। हाँ, हाँ, खात होही, खात होही। मोरो भाटक ला खाथे, हाँ। अच्छा, सुन, सुनो, अब तुमन ए मन बताओ, एक बात बताओ, कोन ला अपन देश के राष्ट्रीय गीत गाए बर आथे? इला आथे गुरुजी, इला, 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 एक दिन भर गात रथे। तोला नहीं आय, तोला नहीं आवय। स्कूल आथस काबर ते ह? भात खाए बर। चलो, एक एक करके मोला सुनाओ भाई, चलाओ। जल्दी, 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 जल्दी। अरे, लइका मन आज बाय बोलथे रे भाई। का पूछे हो तेला? का पूछे गुरुजी, बताबे? ए दादा, मैं कहेंव राष्ट्रीय गीत आथे? हाँ। हाँ, सुना डार नोनी, सुना डार। तिही मोला ना सबसे अच्छा सुंदर स्टूडेंट दिखथस, पढ़इया लिखइया। गुरुजी। तहूँ एकदम अच्छा दिखथस गुरुजी। हटा। माय माय बोलथस। चल बोल। सुना। मोर देश के धरती सोना उगले, उगले हीरे मोती। मोर देश के धरती, मोर देश के धरती। ओए! का ये? एक बूंद कुछ नहीं मालूम, एक बूंद, पूरा बोदा। चल बैठ। राष्ट्रगीत हमर आवत। हाँ, चल बैठ, तोला नहीं आय, कुछ नहीं आय, मालूम नहीं है कुछ। कैसे करहू रे लइका हो तुमन, हाँ? मैं तो एक दिन में थर खा गेंव भाई, तुंहर मन के मारे। ते उठ तो, नोनी, चल। मैं गुरुजी। हाँ, चल सुना, याद है? का गुरुजी? अरे, अतिक बेर ले का मैं कुकुर असन चिल्लात हों? मैं तो बेंदरा होही कहत रहे हों। अरे, राष्ट्रीय गीत नोनी, राष्ट्रीय गीत। राष्ट्रीय गीत? हाँ, हाँ, राष्ट्रीय गीत। बोलो यार। तोला याद है कि नहीं, तेला बता। ओला ते काबर पूछत हस? मैं ना गुरुजी। हाँ। एक कनिक याद करे हों। त एक एक कनक सुना दे बेटी। जतना बेटी मत बोलना गुरुजी। हे दादा, त का बोलों तुमला, का बोलों? नान नान हावव वो, नान नान। ओकर तो नाम है गुरुजी, नाम लेके बोलना। ले, हाँ। ले ठीक है, ले सुना रे भाई, सुना। गुरुजी। हाँ। तुमन कतना अच्छा दिखत। जौहर पार देबे, जौहर पार देबे, जा, जा, बैठ ते बैठ, जा, जा, तहुन नी मालूम। चल नोनी। ए? जी गुरुजी। चिथिल दुहुनी। हाँ, चल सुना। का? पूछो ना। आज बाहर भाई लइका मन। तब पूछो ना गुरुजी। पूरा गला नरी भसिया गे। मैं केहेंव नोनी, तोला हमर देश के राष्ट्रीय गीत याद हे? याद हे ना गुरुजी, आथे घलो। अब बड़ा अच्छा बात है भाई, ले सुना डर, सुना डर। सुनाओं गुरुजी? हाँ, बिल्कुल, सुना, सुना। दिल दिया है जां भी देंगे। बस, बस, बस। बहुत अच्छा। पूरा आथे गुरुजी, पूरा नहीं, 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 बस, बस, अतना सुन डरे मोर कान, हाँ। तर गे नोनी, बैठे कर। अरे, अरे भैया, हाँ, गुरुजी। मैं तो एक दिन में पस्त पड़ गयो जी। एक के दिन में पस्त पड़ गए? पूरा पस्त पड़ गयो। अभी तो साल भर बचे हे। साल भर का बाचे, पूरे एक ही दिन में पस्त पड़ गयो। कोई कुछु नहीं मालूम। हाँ। खाली ये मतलब खवई पियई मालूम है। पढ़ लिख के का बनना है, कैसे बनना है, कुछ नहीं मालूम। ते एक काम कर भैया, जा घंटी ल बजा, मैं जाहूँ, थकासी लाग गे मोर दिमाग ह, थक गे। अरे तो घंटी ल बजा ना। अब बजा, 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 बजा। घर जा, छुट्टी, आके छुट्टी। अरे, छुट्टी हो गई रे, छुट्टी हो गई रे। चला, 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 चला। इसने अगर स्टूडेंट मिल गए, पढ़िया लिखा मिल गए, तो हो गए रे भैया। चल भैया, महूँ चले।